सलामकु वरमत लबरकात दोस्तो अॼु असीं पंहिंजे फेसबुक पेज हुजे यूट्यूब चैनल हुजे या फ़ोटू हुजनि उन्हनि में जेको असां लोगो लॻाईंदा आहियूं उहो लोगो ठाहिण सिखंदासीं ऐं لوگو त लोगो असां कहिड़ी तरह सां पिक्सल लेप एप्लिकेशन में ठाहे सघूं था उनखां पहिरियां तव्हां सभिनी खे इहा गुज़ारिश आहे त यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करियो त जीअं अहिड़ा वीडिया तव्हांखे बा मिली सघनि त दोस्तो असां लोगो ठाहिण लाइ सभ खां पहिरियां हेठि तव्हां ॾिसी सघो था हीअ वारो ऑप्शन जेको आहे इन में असां इन मां अचण बाद में असीं हितां शेप खणंदासीं शेप क्लिक करे हीअ शेप आहे इन शेप खे असां ॾींदासीं कलर हेठां अची करे कलर ॾींदासीं कोई बि कलर हिन साओ कलर ॾियां थो साओ कलर ॾियण लाइ में इन खे असीं अच्छा हिन जो रेड्यूस जेको हूंदो आहे यानी की चार ई कुंडियूं आहिनि इहे मरी वञनि असां था रेड्यूस हिनखे तव्हां ईअं करे था दोस्तो उन में हेठां अची करे स्ट्रोक आहे हीउ सेट कयो स्ट्रोक पंज करे अछो लकीर ॾेई छॾियोसि असीं हिनखे सभ खां पहिरां बीहारींदासीं सेंटर ते सेंटर लाइ मां तव्हांखे पहिरियां ॿुधाए चुको आहियां रिलेटिव पोज़ीशन जेको हूंदो उन खे सेंटर ते बीहारींदा आहियूं असांजो सेंटर ते बि आहे बीहजी वियो आहे अच्छा हिन शेप, शेप खे लॉक कंदासीं असां शेप हेॾे होॾे न थिए लॉक करण लाइ मथे तव्हां हीअ वारो जेको ऑपशन आहे इन में इन शेप खे हिते तव्हांखे लॉक जो ऑप्शन मिली वेंदो हीअ वारो जीअं तव्हां प्रेस कंदव तव्हांजो शेप लॉक थी वेंदो ॾिसी शेप हाणे हेॾे होॾे नथो थिए दोस्तो हाणे असां हिन शेप मंदरु लिखाई कंदासीं पोइ असांजो लोगो ठही वेंदो फर्ज़ु कयो नालो

इहे असां हिन कंदासीं फोंट ऐं शे यू साइज़ वधाईंदासीं अहिड़े तरीक़े सां तव्हां हिन खे हिते बीहारींदव एश यू खे अच्छा हिन खे सेंटर ते करिणो आहे त जीअं शे एप सां सही तरीक़े सां गॾिजी बिहे सेंटर ते करण जे लाइ रिलेटिव पोज़ीशन हेठि तव्हां ॾिसी था हिन क्लिक कंदासीं हिन खे असां कंदासीं इन खे वरी असां लॉक कंदासीं लॉक जे लाइ पहिरां ॿुधायो मां मथे वञी करे इन खे तव्हां लॉक कंदव हीअ बि असांजो अख़रु लॉक थी वियो हुसैनी अपडेट वरी असां हिन खे फुल फॉर्म में लिखंदासीं हुसैनी अपडेट लिखण लाइ हेठि तव्हां टेक्सेट में वेंदो टेक्सिट वञणी करे तव्हां हेतिरे हुसैनी अपडेट लिखंदो दोस्त ॾिसी सघो था हीअ असां हुसैनी अपडेट लिखियोसीं अच्छा हिन जो कलर असां चेंज कंदासीं कलर रखंदासीं फिको फिको रखण खां बाद में असां वरी पंहिंजो जो अख़र जेको स्टाइल उहो चेंज कंदासीं असां हिन खे बि सेंटर ते बीहारींदासीं सेंटर यानी की रिलेटिव पोज़ीशन ते अची करे हीअ असांजो सेंटर ते बीहजो इन खे बि असां लॉक कंदासीं जेकॾहिं असां इनखे अञा वधीक सोन ठाहिणु चाहियूं तव्हां छा कंदव हेठि अची करे शेप वारे टूल में हीउ वारो जेको आहे इन में अची करे तव्हां खणंदव शेप शेप खणी हिन खे तव्हां नंढो कंदव नंढो करे ऐं सभ खां पहिरियां तव्हां हेठि ॾिसो हिकिड़ो रेडिओस आहे मिले थो ओपासिटीअ जो ऑपशन एन थोरी ओपासिटी तव्हां घटि कंदव त तव्हांखे हीउ धंधलो थी वेंदो अपडेट जे हिसाब सां तव्हांखे ई सेट करिणो आहे ऐं कुंडू मारियूं कुंडू मारण जे लाइ मथे रेडियोस आहे हिन खे असां सेट कंदासीं ॾिसी सघो अपडेट ॾेखारिजे बि अथव ऐं शेप बि

हीअ वारो ऑप्शन इन, यो जो इन तां। तां में वञी करे ऐं असां छा कंदासीं इहो जेको असांजी शेप आहे ॻाढ़ो इन खे असां हेॾा ॾिसो था तव्हां खे अठ लकीरियूं मिली वेंदियूं दोस्त हीअ वारियूं तव्हां इन होल्ड करे मथे खणी वेंदो यानि जेको साओ आहे असांजी शेप तेसि ताईं मथे खणी ईंदो त शेप साए ते बीजी अपडेट जेको इन ॻाढ़े शेप जे मथां अची अहिड़े हिसाब सां इन शेप खे असां सेंटर ते बीहारींदासीं सेंटर जे लाइ हेठि रिलेटिव पोज़ीशन आहे अची करे सेंटर ते बीहंदो दोस्तो हाणे तव्हां ॾिसी सघो था शेप तमामु बहितरीनु अंदाज़ में ठही वियो आहे क़िस्म जो तव्हांजो इन खे तव्हां लोगो कीअं लोगो ठही वञे पोयां हटी वञे उनजे लाइ दोस्तो छा थींदो मिले हीउ वारो हिन बाबति असां कोन सिखिया आहियूं इनशा त ॿिए वीडियो में अची वेंदो हिन खे तव्हां जीअं प्रेस कंदव प्रेस करण खां बाद में वरी तव्हांखे हेठि ऑप्शन थो मिले हिकिड़ो ट्रांसपेरेंट दोस्तो ट्रांसपेरेंट खे तव्हां जीअं क्लिक कंदव त असांजे हिन लोगो जो जेको बेकग्राउंड आहे उहो मुकमल तौरु हटी चुको आहे दोस्तो अहिड़ी तरह सां तव्हां हिन खे मथे सेव वारे ऑप्शन ते वञी करे ऐं हिन खे तव्हां हेठि वारो जेको ऑप्शन आहे ॿियो सेव एज़ इमेज इन खे तव्हां क्लिक कंदो क्लिक करण खां बाद में वरी तव्हां इन जी साइज़ सिलेक्ट कंदव हितां साइज़ खे वेरी हाए तरक़ी करे हेठि ऑप्शन आहे सेव टू गैलरी हीअ वारो इनखे तव्हां क्लिक कंदव तव्हांजो पोस्ट शेप लोगो तव्हांजी गैलरीअ में सेव थियो दोस्तो हाणे ॾिसूं था त असांजो इहो जेको आहे

इन में वञी करे हिते तव्हांखे इम्पोट जेको ऑप्शन मिलंदो आहे जंहिंसां असां का बि तस्वीर को बि शेप का बि शइ इम्पोट करे सघूं था हीअ वारो जॾहिं असां इम्पोट खणंदासीं त असांजी गैलरी खुली वेंदी गैलरी खुली वेंदी मथे ॾिसो दोस्तो असांजो डाउनलोड वारो फोल्डर ऑटोमैटिक खुली वियो आहे मगर असांजो जेको हाणे ठाहियोसीं उहो रीसेंटली पियो हूंदो हुनजे लाइ मथे जेके टे लकड़ियूं आहिनि जॾहिं असां इन खे प्रेस कंदासीं त हिते असांखे काफ़ी ऑप्शन मिली वेंदा असां छा कंदासीं रीसेंट वारे ऑप्शन खे क्लिक कंदासीं त जेको असां आख़िरी सां फ़ोटू सेव कयो आहे उहो अची वेंदो ॾिसी सघो था दोस्तो इन क्लिक कंदासीं त उहो पोस्ट में हीउ लोगो अची वियो अहिड़ी तरह सां तव्हां लोगो ठाहे पंहिंजे फ़ोन में सेव करे ऐं में लॻाए सघो था ब आसानी दोस्तो जो दा जा। जाए। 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 जा, जा वीडियो वीडियो पसंदि आयो हुजे वीडियो लाइक ऐं पंहिंजे दोस्तनि ताईं हिन खे शेयर कयो ऐं हुन सां गॾोगॾु कमेंट लाज़मी करियो ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो दोस्तो